आओ शिवानी चेहरा छुपाने वाला आदमी। ए निशा जी ई रुआ पता नहीं के ए क्षेत्र के हम गायक हैं, सबसे पहले का गायक के हैं। गलती की सही 10 गो एल्बम बाटे 2008-9 में हम गावल नहीं की चाहत, एंकर बन गिल बानी ई लोग के आशीर्वाद बाटे। गाइए ना हम लोग भी थोड़ा। कैसे कही बात गवने के रतिया के पकड़ा ना लोग जानता कि दर्द होला नहीं मर्दन के जातिया के। क्या बात है, सही कह तरह मर्द जात के दर्द नहीं खे। मन के मुरझा छोड़ा गईले धनंजय पिया। धनंजय भाई अंजनी भैया हमार पहल के एल्बम में गीत बजैले रहा। अशोक मिश्रा जोना कंपनी से गावत रहे, वही कंपनी से संदीपो गावत रहे। एजा के हम गायक हैं, गलती की सही चरपोखरी फील्ड में पहल का कार्यक्रम हम गायकी के कैले रहे। तारा पता नहीं खे 2 गो आँख होला, कलाकार के 2 गो आँख ना होला, 4 गो आँख होके के चाहिए। मर्यादा संस्कार शिष्टाचार 2 गो आँख के बाद 3 गो अगर आँख जौन कलाकार के हो गई सफल हो गई, और 2 गो आँख सीमित बा तो कलाकार ना कलाकार बा। आवत धनंजय गाओ स्केल दे दीजिएगा। लीजिए धनंजय जी आपके लिए पकड़ के लाए। अच्छा वाह। शिवानी जी कह रही है निशा जी से अपनी बहन को धनंजय जी को दे रहे हैं। जब गायकी की सच्चाई में बात आवेला, आरा बक्सर बलिया चरपोखरी भोजपुर आ रहा ना, चरपोखरी समिति, अच्छा छठ पूजा समिति, सॉरी। जब गायकी की बात आई, संगीत के जब बात आवेला, हमरा लागता कि आरा बक्सर बलिया के सबसे पहला नाम को जरूर आवेला। ए क्षेत्रवा के आरी पर भैंस चरावे वाला लयदार होला, जौन भैंस चरावत होई तो वो लयदार होला, समझ ली। शिवानी जी रुआ खाती हम गाई आई ना, है ना, क्योंकि अब जब मंच ऐसा हो गया हम चाहते हैं कुछ अलग हो तो ठीक रहे। कि सखिया सखी एक औरत बाड़े जेकर पति गवैया बाड़े संदीप भैया जैसन, और ते अपने सखी से कहते का कहिए सखी, जब से हमार गवैया मर्द से शादी भइल बा हमार त कर में फूट गइल बा। कबो नतिया रात में तबला के टाकी ठोके लागता, कबो कबो त बेसे ठोके लागता रे। और ते कहतिया कि सखी आज जननी की सैया हरे गवैया हवे कि फुहर पतर गीत गावेला। ए शिवानी छछने करे जा मोरा आज देखनी हा जब से बाबा कि संगही नचनी इनो नचेला हो भुवन पतर गीत गावेला। सखी जननी की सैया गवैया हवे, सखी जननी की सैया गवैया हवे, भुवन पतर गीत गावेला। छछने करे जा मोरा
देखनी हो जब से छछने करे जा मोरा देखनी हो जब से सुना का बताई अपना दिल के दर्द कि संग ही नचनी यो नचावे ओ दिल पत्तरी गीत गावे संदीप बाबा इहे हमारे सरबजीत भैया जेकरा बारे में तू कहत रह कि बाबा एगो आदमी फोन कैले रह बड़ा प्यारा भाई है इहे हम सरबजीत भैया की तरफ से भी प्यारा सा पुरस्कार दिल से अभिनंदन बा और ये कहता है ना जाने कैसन उनका सरकी समाज बा दारू पी के गावस कहस असही रिवाज बा सरबजीत भैया ना जाने कैसन उनका सरकी समाज बा दारू पी के गावस कहस असही रिवाज माना जब करी लेता हर कहले कि छोड़ दे माना जब करी लेता कहले कि छोड़ दे बेरी बेरी धम की देखा बेले कैसो कैसो जिया मोरा रहे हाथ छाने के कैसो कैसो जिया मोरा रहे हाथ छाने के कि कब न करे जा से लगा दे हो दिल पत्तरी गीत गावे खेती बेच बेच के वो कैसे करावेले बाबूजी के पैसा कूली पानी में बहावेले खेती बेच बेच के वो कैसे करावेले बाबूजी के पैसा कूली पानी में बहावेले संदीप बाबा बड़ा बड़ा पाल औरी आज गजवा में लौके सरबजीत भैया तनी है नहीं बड़ा बड़ा बाल औरी गजवा में लौके फैशन में कना बचदावेले
अपने कहेले बड़का होई हम गवैया अपने कहेले बड़का होई हम गवैया गवैया की हदा मुनियो नतनी को बजावे की हो फुहर पतर गीत गावे हो फुहर पतर गीत गावे हो फुहर पतर गीत गावे फुहर पतर गीत गावे। दिल से बहुत बहुत धन्यवाद करो।